VIP Studio Lasra। कैला से ऐसन बेवफाई यारवा अब त बहुत रोवाई यारवा। अरे का बताइए भाई, कैला से ऐसन बेवफाई यारवा अब त बहुत रोवाई यारवा। जाने कौना जन्म के बदला हमारा से ऊ ले बिया ले बिया। नैन लड़ल नवंबर में प्यार भइल दिसंबर में ऊ तबले जनवरी में धोखा देले बिया, जनवरी में धोखा देले बिया, जनवरी में धोखा देले बिया, जनवरी में धोखा देले बिया। बिया ऊ बड़ी बेरहम देलस गम देलस गम। तनिको ना बासरम झेली गम हम सितम। सबका सोझा इज्जत हमार, सबका सोझा इज्जत हमार। साफाऊ ससुरी ले बिया ले बिया। नैन लड़ल नवंबर में प्यार भइल दिसंबर में ऊ तबले जनवरी में धोखा देले बिया, जनवरी में धोखा देले बिया, जनवरी में धोखा देले बिया, जनवरी में धोखा देले बिया। साथी खाके कसम बेसरम बेसरम। भइले पागल शशि सरगम सरगम। मानी के उहो सतेंद्र के बतिया, मानी के उहो सतेंद्र के बतिया। सोनू के हाथ धइले ले बिया ले बिया। नैन लड़ल नवंबर में प्यार भइल दिसंबर में ऊ तबले जनवरी में धोखा देले बिया, जनवरी में धोखा देले बिया, जनवरी में धोखा देले बिया, जनवरी में धोखा